पोस्टर लिखियल हूंदा तॾहिं वरी सिनेमाउनि जा पड़ाव घुमाए पाण टाइगे में सिनेमा जा पोस्टर रखी पोइ सॼे शहर में पढ़ो ॾिबो हो त फलाणी सिनेमा में फलाणी फिल्म फलाणे ॾींहं खां लॻे थो पोइ उन में के अहिड़ियूं फिल्मूं जंहिंमें लिखियल हूंदो त मल्क जज़्बात सभु या ख़ानम ज़िंदगी के अहम रोल में हाणे हे मल्क जज़्बात वरी होॾे मल्क मज़ा हाणे उन्हनि में असांजूं सादियूं सूदियूं ॻाल्हियूं फराज़ चयो आहे ये दिल नाउमीद तो नहीं नाकाम ही तो है ये दिल नाउमीद तो नहीं नाकाम ही तो है लंबी है गम की शाम मगर शामी तो है हिकिड़ी आहे एक्सप्रेशन्स खे ज़ाहिर करणु एक्सप्रेशन्स खे ज़ाहिर करणु ॿियो आहे इंफॉर्मेशन खे ज़ाहिर करणु ॿई लिटरेचर जा हिकिड़ा हिसा आहिनि एक्सप्रेशन्स खे ज़ाहिर करणु माना कहाणी लिखणु नाविल लिखणु शेर लिखणु कालम लिखणु मज़मून लिखणु ॿियो पंहिंजे अहसासनि खे ज़ाहिर करणु ॿियो आहे इंफॉर्मेशन खे ज़ाहिर करणु इंफॉर्मेशन खे ज़ाहिर करणु माना अख़बार ॿिन्हिनि जो तालुक़ लिटरेचर सां आहे ॿई ॻांढिया पियल हिकिड़े शोबे सां आहे अॻियां हली उन्हनि जूं शाखूं तब्दील थियूं थियनि सिंध जी ख़ुशकिस्मती इहा रही आहे त दुनिया जॾहिं अञा अख़बारुनि में तरक़ी कामयाबी ऐं कामरानी हासिलु कोन कई हुई त 1838 में असां पहिरीं अख़बार कढी हुई ऐं पोइ ॿी अख़बार जॾहिं असां कढी हुई त उहा 1922 में कढी हुईसीं ऐं उन खां पोइ असीं ई माण्हू हुआसीं जिन 1963 में सॼे पाकिस्तान में ख़ामोशी हुई 1963 में पहिरियों भेरो लिखण जे पादाश में जंहिं किताब ते अख़बार ते रिसाल ते पाबंदी पई मूं जीअं चयो त इहे ॿ शयूं आहिनि हिकिड़ो एक्सप्रेशन्स ऑफ पंहिंजे एक्सप्रेशन्स खे ज़ाहिर करणु ॿियो पंहिंजी इंफॉर्मेशन खे ज़ाहिर करणु इहे ॿई हली गॾिजनि था लिटरेचर जे हिकिड़े जमह में हिकिड़े पूल में त इहो उहो ई दौरु हुयो जॾहिं पहिरियों हिन खिते में पाकिस्तान में लिखण ते जेका पाबंदी पई उहा 63 में पई ऐं उन जो पहिरियों जेको लेखक हुयो उहो अयाज़ हुयो और भरे आकाश उन जो किताबु हुयो जंहिं ते पाबंदी पई 1963 उन खां पोइ जेको आहे उहो जेको 70 वारो ॾहाको हुयो उन में 32 अख़बारुनि ऐं रिसालनि ते पाबंदियूं पयूं ऐं उन खां पोइ जेको 80 वारो ॾहाको हुयो उन में जेका जमहूरियत जे बहालीअ लाइ जदोजहद हली उन जमहूरियत जे बहालीअ वारी जदोजहद में पॉलिटिशन्स पोयां हुया उन्हनि जे अॻियां सिंधी जर्नलिज़म पाकिस्तान जी जर्नलिज़म बीठी पहिरियों उन्हनि जो लीडर मनहाज बरना हुयो मनहास बरना जंहिं आल पाकिस्तान न्यूज़पेपर्स एसोसिएशन जे प्लेटफार्म तां मुल्क में सहाफ़त जी आज़ादीअ लाइ जदोजहद शुरू कई ऐं लाहौर में गिरफ़्तारी ॾियण जो सिलसिलो शुरू थियो उन खां पोइ इहो सिलसिलो रेगल चौक कराचीअ ते मुंतक़िल थियो इन सॼी ॻाल्हि करण जो मक़सदु इहो हुयो त अॼु जेको कादिर बख़्श मिठू पंहिंजे दिलि सां एतिरो ॻाए थो या एतिरो असांजो प्यारो दोस्त मंसूर कादिर जोड़े जो एग्रेसिव थी ॻाल्हाए थो इहो असांजे उन्हनि दोस्तनि जे मुसलसिल जदोजहदुनि मुख़्तलिफ़ पादाशूं खाइण खां पोइ बि फैज़ चयो आहे थाम लो हिकदमि ये असाए कलम एक फ़िरौन क्या लाख फ़िरौन हो डूब ही जाएंगे इंशाअल्लाह थाम लो एकदम ये असाए कलम एक फ़िरौन क्या लाख फ़िरौन हो डूब ही जाएंगे ऐं अयाज़ चयो आहे कि हिकिड़ो माण्हू सच चवे थो ॼण लख थिए थो तंहिंजे करे इन सॼी डिघी तमहीद ॿधण जो मक़सदु इहो हुयो त इन सॼे प्रोसेस मां इन सॼे दौर खे ॾिसण खां पोइ जेके माण्हू बीठा ऐं जेके अख़बारूं बीठियूं उन्हनि में मोहण वारो किरदारु काविश जो हुयो इहा इंफॉर्मेशन जो ज़रियो हुई जेका माण्हुनि ताईं पहुती ऐं हिन जी वॾे में वॾी कामयाबी इहा हुई
त मिठी ऐं नंगर पार खां वठी कोहिस्तान ताईं सुबुह सवेरे जेकॾहिं माण्हुनि खे पढ़ण लाइ का शइ मिले थी आगा साहब त उहा काविश अख़बार मिले थी। हुन हिकिड़ा नवां ट्रेंड टिल टुडे कंहिं दोस्त चयो त पंहिंजो उन जी सर्कुलेशन या छा हे हो इहो हिकिड़ो समथिंग एल्स हिकिड़ी अलॻि शइ आहे। पंहिंजे दौर में गोइटे जा किताब को लख विकामंदा अचा। कंहिं चयो आहे त पंहिंजो जेको आहे सो न्यूयॉर्क टाइम्स जेको आहे उहा को किरोड़नि में विकामंदी। कंहिं थो चवे त घणे तइदाद में जीत जीत के उमिरि गंवाई। यज़ीद बि त ईअं सोचियो हुयो न त हे माइनॉरिटी आहे ऐं मेजॉरिटी आहे ऐं हीअं कंदुसि। जीत जीत के उमिरि गंवाई हुण ते हार फ़क़ीरा जीते दा मुल हिकु कसीरा हारे दा मुल सौ हीर। इहे हिकिड़ा टाइम ईंदा आहिनि जिन टाइमुनि ते बरसातुनि में अख़बार घटि विकामंदी आहे। मिसाल जे तौर ते गर्मीअ में अख़बार घटि विकामंदी आहे। जून जुलाई जे महीने में महबूबा बि कान वणंदी आहे त अख़बार त अञा परे जी ॻाल्हि। सो बहरहाल वरी बि क्रेडिट गोज़ रोज़नामा काविश ऐं उन्हनि जे दोस्तनि खे फारूक पंहिंजो असांजो प्यारो दोस्त सुमरो साहिबु उहो डे ऑफ फस्ट खां वठी काविश जो हिसो रहियो। कुझु ॾींहंनि लाइ असां बि संदुनि दस्ते शफ़क़त में सिखण जूं कोशिशूं कंदा रहियासीं। ऐं पर हीअ दोस्त हुआ याक़ूब साहब वारा जिन खां सहाफ़ती सिलसिले में 2 अखर सिखियासीं। ऐं काविश टिल टुडे अॼु बि पंहिंजे उन स्टेटस सां पंहिंजे उन पंहिंजो स्टैंडर्ड सां मौजूदु आहे। मां लतीफ़ शोरे साहब खे महरमन असीं मुबारकूं कोन ॾींदा आहियूं, दुआऊं ॾींदासीं या अलाह साईं हिननि खे ख़ुशि रखे। सिंध में सुठनि इदारनि जी ज़रूरत आहे जंहिं मां काविश आहे।